अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ए इंसानो, ज़मीन में यानी दुनिया में जेको पाक ऐं हलाल शयूं आहिनि तिन मां खाओ ऐं पियो ऐं शैतान जे नक्शे कदम ते न हलो। बेशक शैतान त तव्हांजो पधरो दुश्मन आहे। यकीनन हू तव्हांखे रुगो बुछड़ाई ऐं बेहयाई जे कमनि जो हुकुम ॾिए थो ऐं अल्लाह ताला लाइ उहे ॻाल्हियूं चवराए थो जिन जो तव्हांखे इल्म न आहे त ही अल्लाह तरफ़ां आहिनि बि या न, यानी तव्हांखे वसवसा विझे ऐं मशकूक करे थो या अल्लाह ॾांहुं ॻाल्हियूं मंसूब कराए गुमराह करे थो ऐं पोइ ग़लत कम कराए थो। ऐं जॾहिं खेनि चइजे थो त जेको क़ुर अल्लाह नाज़िल फरमायो आहे उन जी पैरवी कयो त चवनि था त असां त उन तरीक़े जी ताबेदारी कंदासूं जंहिं ते असांजा अब्बा ॾाॾा हलंदा ॾिठा। वाह! उन्हनि खां को पुछे त छा जेकॾहिं संदसि अबनि ॾाॾनि अक़ल खां कमु न वरितो ऐं हिदायत खां महरूम रहिजी विया त उहे बि पंहिंजे अक़ुल ते पर्दा चाढ़े छॾींदा। ऐं काफ़िरनि जो मिसाल त अहिड़ो आहे जीअं धनार माल खे वाको करे पुकारींदो त उहे जानवर सवाइ सॾ ऐं कूक जे ॿियो कुझु बि न ॿुधंदा आहिनि। उहे ॿोड़ा आहिनि, गूंगा आहिनि ऐं अकुल जा अंधा आहिनि, तंहिं करे हू कुझु नथा सम्झनि। ए मोमिनो, जेको असां अव्हांखे रिस्क ॾिनो आहे उन मां पाक ऐं सुठियूं शयूं बेतकल्लुफ़ थी खाओ ऐं पंहिंजे रब जो शुक्र करियो। जेकॾहिं तव्हां सिर्फ़ हुन यानी अल्लाह जी बंदगी करियो था ऐं हलाल ऐं हराम जी तमीज़ बि रखो था त हलाल जी तरफ़ मोटो। हुन अव्हां ते रुगो मुर्दा जानवर, सीर वारो रत, सूअर जे गोश्त ऐं उन शइ खे हराम कयो आहे जंहिं ते अल्लाह खां सवाइ ॿिए कंहिंजो नालो वरितो वञे। पर जेकॾहिं को मजबूर आहे ऐं लाचार थी बुख मरण जे डप खां उन मां खाए ऐं हुन जी नियत नाफ़रमानी या सरकशी करण न आहे ऐं न अल्लाह जी हदुनि जी भॼकिड़ी करण आहे त उन ते को ॾोह न आहे। बेशक अल्लाह बेहद बख़्शींदड़ ऐं निहायती रहम करण वारो आहे। बेशक जेके अल्लाह जे नाज़िल कयल किताब मां कुझु लिकाइनि था हक़ फ़रोश थी उन जे बदिले मुल्ह वठनि था त उहे ॼण पंहिंजे पेट में दोज़ख जी बाहि या टांडा ॿारीनि था ऐं उन्हनि सां क़यामत जे ॾींहुं अल्लाह न मुखातिब हम कलाम थींदो ऐं न खेनि अहिड़ा गुनाह माफ़ करे पाक कंदो ऐं अहिड़नि लाइ दर्दनाक अज़ाब आहे। ही उहे माण्हू आहिनि जिन हिदायत जे बदिले गुमराही ख़रीद कई ऐं मग़फ़िरत जे मुक़ाबले में अज़ाब जो सौदो कयो। पोइ अजब आहे त उन्हनि माण्हुनि खे कहिड़ी ॻाल्हि, कहिड़े हौसले, हिम्मत ऐं सरकशी सबर करायो आहे जहन्नम जी बाहि बर्दाश्त करण ते। उहो उन करे जो बेशक अल्लाह त किताब यानी तौरेत सचो ऐं बरहक़ करे नाज़िल फरमायो, पर जिन उन में ख़्वामख़्वाह इख़्तिलाफ़ कयो उहे यकीनन ज़ाती ज़िद ऐं झगड़नि जे करे हक़ खां तमामु घणो परे वञी पिया।